नमस्ते। हुनै-हुनै में साढ़े सभनें विद्यार्थियें साथियें किश ना किश इनोवेशन कीते न। बक्ख-बक्ख चाल्ली दियां आकृतियां बनाइयां न। राश्ट्री शिक्षा नीति गी आकृतियें च ढालने दी कोशश कीती ऐ। जल, थल, नभ ते अंतरिक्ष ते एआई, इ'नें सभनें खेतरें च देसै दी भविक्ख दी पीढ़ी केह् सोचदी ऐ, ओह्दे कोल कनेह्-कनेह् हल न, एह् सारी चीजां मिगी दिक्खने दा मौका मिलेआ ऐ। ऐसा लग्गा जेकर मेरे कोल 5-6 घैंटे होंदे तां बी घट्ट पेई जंदे, की जे सभनें इक कोला बधियै इक प्रस्तुति कीती ऐ। में ओकड़े विद्यार्थियें गी, उं'दे अध्यापकें गी, उं'दे स्कूल गी मतियां-मतियां मबारखां दिन्ना ते तुं'दे शा बी गुजारिश करङ जे तुस जाने कोला पैह्लै ओह् नमैश पक्क गै दिक्खो ते ओह्दे च केह् ऐ, उसगी समझने दी कोशश करो ते अपने स्कूल वापस जाने दे बाद अपने अनुभव पक्क गै होरनें विद्यार्थियें कन्नै सांझे करो। करगे? Yes, sir. तुसें गी पता ऐ, तुस केह्ड़ी थाह्रै पर आए दे ओ? भारत मंडपम। तुस ओकड़ी थाह्रै पर आए दे ओ, जित्थै भारत मंडपम दे शुरू च दुनिया दे सभनें बड्डे-बड्डे दिग्गज नेताएं द'ऊं दिन बेहियै इत्थै दुनिया दे भविक्ख दी चर्चा कीती ही। अज्ज तुस ओकड़ी थाह्रै पर ओ ते तुस भारत दे भविक्ख दी चर्चा अज्ज अपने मतेहाने दी चिंताएं दे कन्नै-कन्नै करने आह्ले ओ। ते इक चाल्ली कन्नै परीक्षा पे चर्चा, एह् कार्यक्रम मेरा बी मतेहान होंदा ऐ। ते तुं'दे शा केईं सारे लोक जेह्ड़े होई सकदा ऐ जे मेरा मतेहान लैना चांह्दे होङन। किश लोक होङन जि'नेंगी लगदा होग जे पक्क गै किश गल्लां ऐसियां पुच्छियां जान ते जिं'दे च हल अपने आप गी बी मिलै, होरनें गी बी मिलै। होई सकदा ऐ जे अस सभनें सोआलें गी सुनी नेईं पाचै, पर ज्यादातर ओकड़े सोआलें दे कारण बड़े सारे साथियें गी हल थ्होई जाग। तां आओ, अस शुरू करने आं, मता चिर नेईं लांदे होई। आदरजोग प्रधानमंत्री जी, में इंडियन स्कूल थारसे दी 10मीं जमात दी छात्रा डैनिया शाबू वर्गीस आं। मेरा सोआल एह् ऐ जे किस चाल्ली सांस्कृतिक ते समाजी आसां तांगां मतेहानै दरान विद्यार्थियें आसेआ मसूस कीते जाने आह्ले तनाऽ च किस चाल्ली योगदान दिंदियां न ते किस चाल्ली इ'नें बाह्रियें दखलअंदाजियें कन्नै निब्बड़ेआ जाई सकदा ऐ? मानजोग प्रधानमंत्री जी, नमस्कार। मेरा नांऽ अर्श ऐ। में जीएसबीवी बुराड़ी दा विद्यार्थी आं। मेरा तुं'दे शा सोआल ऐ जे अस अपने परिवेश च मतेहानें गी लेइयै नकारात्मक चर्चाएं दा सामना कि'यां करी सकने आं, जेह्ड़ी साढ़ी पढ़ाई ते खरे प्रदर्शन गी म्हत्तवपूर्ण रूपै कन्नै प्रभावत करदी ऐ? क्या विद्यार्थियें लेई मता सहायक ते सकारात्मक वातावरण बनाने लेई गैईं पुट्टियां जाई सकदियां न? धन्नवाद। शायद मिगी दस्सेआ गेआ जे परीक्षा पे चर्चा दा सतमां एपिसोड ऐ ते जिन्ना मिगी चेता ऐ, में दिक्खेआ ऐ जे एह् सोआल हर बारी आया ऐ ते बक्खरे-बक्खरे तरीके कन्नै आया ऐ। एह्दा मतलब एह् ऐ जे 7 ब'रें च सत्त बक्ख-बक्ख बैच इस हालात थमां लंघे न ते नमें बैच गी बी एह्कड़ी समस्याएं दा सामना करना पवा करदा ऐ। हून विद्यार्थियें दा बैच ते बदलदा ऐ, पर अध्यापकें दा बैच इन्नी तौले नेईं बदलदा ऐ। जेकर अध्यापकें हुनै तक्कर जिन्ने मेरे एपिसोड होए दे न, उं'दे च में इ'नें गल्लें दा जेह्ड़ा वर्णन कीते दा ऐ, जेकर ओह्दा किश ना किश उ'नें अपने स्कूल च एड्रेस कीते दा होऐ, तां शायद अस इस समस्या गी बल्लें-बल्लें घट्ट करी सकने आं। इस्सै चाल्ली हर परोआर च मते सारे, होई सकदा ऐ, बड्डे पुत्तर ने, बड्डी धीऽ ने इक बारी ट्रायल होए दा होऐ, पर उं'दे आस्तै एह् मता तजर्बा नेईं ऐ। पर हर माता-पिता ने कुसै ना कुसै रूप च इस समस्या गी पक्क गै अनुभव कीता ऐ। हून सोआल एह् ऐ जे एह्दा हल केह् ऐ? अस ते नेईं आखी सकदे, "स्विच ऑफ, प्रैशर बंद।" इ'यां ते नेईं करी सकदे ते असें अपने आपै गी इक ते कुसै बी चाल्ली दे दबाव गी झल्लने च सक्षम बनाना चाहिदा। रोंदे निं रौह्ना चाहिदा। मन्नियै चलना चाहिदा जे जीवन च औंदा रौंह्दा ऐ, दबाव बनदा रौंह्दा ऐ, तां अपने आप गी त्यार करना पौंदा। हून जि'यां कदें तुस ओकड़ी थाह्रै पर जंदे ओ जित्थै सीत मता ऐ ते तुस कुसै गर्म इलाके च रौंह्दे ओ, तां तुस मन गी त्यार करदे ओ जे 3-4 दिनें परैंत्त ऐसे इलाके च जाना ऐ जित्थै ठंड मती ऐ। तां मन कन्नै तुस त्यार होंदे ओ, तां बल्लें-बल्लें लगदा ऐ, पुज्जने दे बाद लगदा ऐ जे में ते सोचेआ हा ओह्दे थमां ते घट्ट ठंड ऐ। की जे तुसें मनै कन्नै तैऽ करी लैता ऐ ते इस करियै तुस तापमान किन्ना ऐ, किन्ना नेईं, ओह् दिक्खने दी लोड़ नेईं पौंदी। तुं'दा मन त्यार होई जाग, उ'आं गै दबाव गी असें अपने तरीके कन्नै, मनै कन्नै इक बारी इस हालात थमां जित्तना ऐ, एह् धैया करना ऐ। दूआ जे बिंद दबाव दी किस्म दिक्खो। इक ते दबाव होंदा ऐ तुसें आपूं गै जेह्ड़ा अपने आस्तै तैऽ करियै रक्खे दा ऐ जे बडलै 4 बजे उट्ठना ऐ, रातीं 11 बजे तगर पढ़ना गै पढ़ना ऐ, इन्ना सोआल हल करियै गै जित्तना ऐ। ते बड्डा दबाव आपूं गै अनुभव करदे ओ। में समझना जे असेंगी उन्ना निं खिच्चना चाहिदा जे जेह्दे करियै साढ़ी समर्थ गै त्रुट्टी जा। असेंगी बल्लें-बल्लें अग्गें बधना चाहिदा। चलो भाई, कल में सत्त सोआल हल कीते हे रातीं लै, अज्ज अट्ठ करगा। नेईं ते में 15 तैऽ करां ते ओह्दे चा सत्त गै करी सकां, तां बडलै उट्ठियै सोचां, कल ते नेईं करी सकेआ, पर अज्ज करगा। तां इक आपूं बी दबाऽ पैदा करदे ओ। असेंगी इसी बिंद साइंसी तरीके कन्नै दूर करना ऐ। दूआ, माता-पिता दबाऽ पैदा करदे न, "एह् की नेईं कीता? ओह् की नेईं कीता? की सुत्ते दा रेहा? चलो जल्दी उठदे की नेईं? पता निं ऐ मतेहान ऐ?" ते इत्थै धोड़ी बी आखी दिंदे न, "दिक्ख, ओह् तेरा दोस्त केह् करदा ऐ, तूं केह् करना ऐ?" एह् दिन-रात जेह्ड़ी कमैंटरी चलदी ऐ, रनिंग कमैंटरी, ते कदें माता होर थक्की जान तां पिता हुंदी कमैंटरी शुरू होंदी ऐ, कदें पिता होर थक्की जान तां बड्डे भ्राऽ दी कमैंटरी शुरू होई जंदी ऐ, ते ओह् जेकर घट्ट पौंदा ऐ तां स्कूल च अध्यापक दी। फ्ही जां ते किश लोक ऐसे होंदे न जे तुसें जो करना ऐ, करी लैओ, में ते इ'यां गै रौह्ना ऐ। किश लोक इसगी संजीदगी कन्नै लैंदे न, पर इस दबाव दी दूई किस्म ऐ। त्रीया ऐसा बी होंदा ऐ जेह्दे च वजह कोई नेईं, समझ दी कमी ऐ, ते बिजन वजह दे अस उसगी संकट मन्नी लैन्ने आं। जिसलै असल च करने आं तां लगदा ऐ जे इन्ना औखा नेईं हा, में ते बेकार गै दबाव झल्लेआ। तां मिगी लगदा ऐ जे इक ते इ'नेंगी पूरे परिवार, अध्यापक ने सभनें मिलियै हल करना होग। छड़ा विद्यार्थी हल करी लैग, छड़े माता-पिता हल करी लैङन, बस इन्ने कन्नै गल्ल बननी नेईं ऐ। ते में मन्नना जे एह् लगातार परोआरें च बी गल्लबात होनी चाहिदी। हर परोआर ऐसे हालात च कि'यां अग्गें बधदा ऐ, एह्दी चर्चा होनी चाहिदी। ओह्दी इक व्यवस्थित थ्यूरी दे बजाए असेंगी बल्लें-बल्लें चीजें गी विकसित करना चाहिदा, ते जेकर एह् विकसित करदे न, तां मिगी पक्का विश्वास ऐ जे अस इ'नें चीजें थमां बाह्र निकली सकने आं। धन्नवाद। मानजोग प्रधानमंत्री जी, नमस्कार। इक अभिभावक होने दे नाते मेरा तुं'दे शा सोआल ऐ जे छात्रा पर जिसलै एह् दबाव रौंह्दा ऐ, जेह्ड़ा इक चाल्ली कन्नै दोस्ती दी खूबसूरती खुस्सी लैंदा ऐ ते छात्राएं गी अपने गै दोस्तें दे कन्नै मुकाबला करोआई दिंदा ऐ, इस पर तुं'दी केह् राय ऐ? मेहरबानी करियै मिगी एह् हल दस्सो। मानजोग प्रधानमंत्री जी, नमस्कार। में दृष्टि चौहान, जवाहर नवोदय विद्यालय पंचमहल, गुजरात च जमात नौमीं दी छात्रा आं। मेरा तुं'दे शा एह् सोआल ऐ जे कदें-कदें मतेहानें दे मुकाबलेबाजी आह्ले म्हौल च दोस्तें दे कन्नै मुकाबला बी मता दबाव पैदा करदा ऐ। मेहरबानी करियै सुझाऽ देओ जे एह्दे थमां कि'यां बचेआ जाई सकदा ऐ। तुस एह्दे पर मिगी अपना मार्गदर्शन प्रदान करो। धन्नवाद सर। नमस्कार मानजोग प्रधानमंत्री जी, मेरा नांऽ स्वाति दिलीप ऐ। में एर्नाकुलम संभाग दे पीएम श्री केंद्रीय विद्यालय नंबर 1 कालीकट थमां 11मीं जमात दी छात्रा आं। सर, क्या तुस साढ़ा मार्गदर्शन करी सकदे ओ जे किस चाल्ली इस मुकाबलेबाजी आह्ली दुनिया च अस गलत ते गैर जरूरी मुकाबलेबाजी गी कि'यां टाली सकने आं? ते इब्बी दस्सेओ जे कि'यां इस दबाव गी अपने सिर नेईं पाचै। धन्नवाद सर। जेकर जीवन च चुनौतियां नेईं होन, मुकाबलेबाजी नेईं होऐ, तां ते फ्ही जीवन बड़ा गै प्रेरणाहीन बनी जाग, चेतनाहीन बनी जाग। मुकाबलेबाजी होनी गै चाहिदी। पर जि'यां इक सोआल पुच्छेआ कालीकट थमां बच्ची ने, सेह्तमंद मुकाबलेबाजी बारै। हून तुं'दा जेह्ड़ा सोआल ऐ, ओह् बिंद खतरनाक ऐ ते ओह् मिगी चैंता च पांदा ऐ। ते मिगी बी परीक्षा पे चर्चा च इस किस्मै दा सोआल पैह्ली बारी आया ऐ। दिक्खो, कदें-कदें इस प्रवृत्ति दा जैह्र एह् बीं परोआर दे वातावरण च गै बोही दित्ता जंदा ऐ। घरै च गै माता-पिता, द'ऊं बच्चे न, तां दौनें दे बिच्च गै। कदें इक लेई खरा आखङन, तां कदें दूए लेई। तां कदें द'ऊं भ्राऽ-भैन च बी होंदा ऐ जे दिक्खो, माता होरें उसगी ते एह् आखेआ ते मिगी इ'यां आखेआ। एह् इक चाल्ली दी गलत मुकाबलेबाजी आह्ली भावना जाने-अनजाने च परोआर दे रोजमर्रा दे जीवन च राही दित्ती जंदी ऐ। ते इस करियै मेरी सभनें अभिभावकें थमां गुजारिश ऐ जे मेहरबानी करियै बच्चें दा इस चाल्ली दा मकाबला, अपने बच्चें दा इ'यां मकाबला नेईं करो। ओह्दे अंदर इक द्वेष दी भावना पैदा होई जंदी ऐ ते ओह् परोआर च बी कदें ना कदें लम्मे समें परैंत बी ओह् इक बीं इक बड्डा बिसला दरख्त बनी जंदा ऐ। में बड़ी पैह्लें इक वीडियो दिक्खेआ हा, शायद तुसें लोकें बी दिक्खेआ होग। किश दिव्यांग बच्चे उं'दे मकाबले च सब्भै द्रौड़ा करदे न। 12-15 बच्चे दिव्यांग न तां मुश्कल होग, पर ओह् द्रौड़ा करदे न। इन्ने च इक बच्चा डिग्गी जंदा ऐ। हून मते बुद्धिमान बच्चे होंदे तां आखदे, "चलो, एह् ते गेआ, चलो यार, इक ते मकाबले च घट्ट होआ।" पर उ'नें बच्चें केह् कीता? सारे दे सारे जेह्ड़े अग्गें चली गेदे हे, ओह् वापस आए। जेह्ड़े द्रौड़ा करदे हे, ओह् बी रुकी गे। पैह्लें उ'नें सभनें उसगी खड़ा कीता ते फ्ही द्रौड़ना शुरू कीता। सच्चें, एह् वीडियो दिव्यांग बच्चें दे जीवन दा भामें होऐ, पर असें लोकें गी बी एह् बड़ी बड्डी प्रेरणा ते बड़ा बड्डा संदेश देई दिंदा ऐ। हून त्रीया विशे ऐ जे तुं'दे दोस्त थमां तुसेंगी किस चीज दा मकाबला ऐ भाई? मन्नी लैओ, 100 नंबरें दा पेपर ऐ। जेकर तुं'दा दोस्त 90 लेई गेआ, तां तुं'दे आस्तै 10 नंबर बचे दे न क्या? तुं'दे आस्तै बी ते 100 नंबर न। तां तुसें ओह्दे कन्नै मकाबला नेईं करना, अपने आपै कन्नै करना ऐ जे ओह् 100 चा 90 लेई आया ऐ, में 100 चा किन्ने आनगा? ओह्दे कन्नै नफरत करने दी लोड़ नेईं ऐ। असल च ओह् तुं'दे आस्तै प्रेरणा बनी सकदा ऐ ते जेकर इ'यै मानसिकता रौह्ग तां केह् करगे जे अपने कोला तेज माह्नुऐ गी दोस्त गै निं बनागे? तुस ते ऐसे जेह्दी कोई चलदी निं बजार च, उसगी दोस्त बनागे ते आपूं ठेकेदार बनियै घुमदे रौह्गे। सच्चें, अपने कोला मते प्रतिभाशाली दोस्त तुप्पने चाहिदे न। जिन्ने मते प्रतिभाशाली दोस्त मिलदे न, उन्ना साढ़ा बी कम्म बधदा ऐ, साढ़ा जज्बा बी ते बधदा ऐ। ते इस करियै कदें बी असेंगी इस किस्मै दी ईर्ष्या दी भावना कदें अपने मनै च नेईं औन देनी चाहिदी। ते त्रीया, माता-पिता लेई बी बड्डा चिंता दा विशे ऐ। माता-पिता हर बारी अपने बच्चें गी कोसदे रौंह्दे न जे दिक्खो, तूं खेढदा रौह्न्ना, दिक्खो, ओह् कताबां पढ़दा ऐ। यानी ओह् बी म्हेशां उस्सै दी मिसाल दिंदे न। यानी तुं'दे दमाग च बी इक उ'ऐ मानदंड बनी जंदा ऐ। मेह्रबानी करियै माता-पिता ऐसी चीजें कोला बचन। कदें-कदें ते में दिक्खेआ ऐ जे जेह्ड़े माता-पिता अपने जीवन च मते कामयाब नेईं होए, जि'नेंगी अपने पराक्रम, अपनी कामयाबियें, अपनी सिद्धियें दे बारे च दुनिया गी दस्सने आस्तै मता किश नेईं ऐ, तां ओह् अपने बच्चें दा रिपोर्ट कार्ड गै अपना विजिटिंग कार्ड बनाई लैंदे न। अपने बच्चे दी कथा सनाङन। हून एह् जेह्ड़ा सुभाऽ ऐ, ओह् बी इक चाल्ली कन्नै बच्चे दे मनै च इक ऐसी भावना भरी दिंदा ऐ जे में ते सब किश आं, हून मिगी किश करने दी लोड़ नेईं ऐ। ओह् बी बड़ा नुकसान करदा ऐ। असल च असेंगी ते अपने दोस्त च ईर्ष्या दी भावना दे बजाए ओह्दी समर्थ गी तुप्पने दी कोशश करनी चाहिदी। ओह्दे अंदर जेकर गणित च म्हारत ऐ, मेरे च घट्ट ऐ, मेरे अध्यापक कोला मती मेरा दोस्त जेकर गणित च मेरी मदाद करग, तां ओह् मेरी लोड़ समझियै मेरी मदाद करग, तां होई सकदा ऐ जे में बी ओह्दे आह्ला लेखा गणित च अग्गें जागा। ओह् जेकर भाशा च कमजोर ऐ ते में भाशा च मजबूत आं। में जेकर भाशा च ओह्दी मदद करना, तां अस दौनें गी इक दूए दी ताकत जोड़ग ते अस मते समर्थवान बनगे। ते इस करियै मेह्रबानी करियै अस अपने दोस्तें कन्नै मकाबलेबाजी ते ईर्ष्या दी भावना च नेईं डुबचै। ते में ते ऐसे लोक दिक्खे न जे आपूं भामें फेल होई जान, पर जेकर दोस्त कामयाब होए दा होऐ तां मठेआई ओह् बंडदा ऐ। में ऐसे दोस्त बी दिक्खे न जि'नें बड़े खरे नंबर लैते न, पर दोस्त ने नेईं लैते, इस करियै उ'न्नै अपने घरै च पार्टी नेईं कीती, उत्सव नेईं मनाया। की? मेरा दोस्त पिच्छें रेही गेआ। ऐसे बी ते दोस्त होंदे न। ते क्या दोस्ती लैन-देन दी खेढ ऐ? जी नेईं, दोस्ती लैन-देन दी खेढ नेईं ऐ। जित्थै कुसै किस्मै दी कोई लैन-देन नेईं होऐ, उ'ऐ ते दोस्ती होंदी ऐ। ते एह् जेह्ड़ी दोस्ती होंदी ऐ ना, ओह् स्कूल छोड़ो, जिंदगी भर तुं'दे कन्नै रौंह्दी ऐ। ते इस करियै मेह्रबानी करियै दोस्त अपने कोला मते तेजस्वी, तपस्वी असेंगी चुनने चाहिदे ते सदा उं'दे कोला सिक्खने दी कोशश करनी चाहिदी। आदरजोग प्रधानमंत्री जी, नमस्कार। मेरा नांऽ कोंडाकांजी संपत राव ऐ ते में ZP high school, उकरापल्ली, डिस्ट्रिक्ट अंकापल्ली, आंध्र प्रदेश च शिक्षक आं। सर, मेरा थुआढ़े कोला एह् सोआल ऐ जे इक शिक्षक दे रूपै च में केह्ड़े तरीके कन्नै अपने छात्रें गी परीक्षा देने च तनावमुक्त बनाने च मदद करी सकनां? कृपा करी इस पर मेरा मार्गदर्शन करो। धन्नवाद सर। मानजोग प्रधानमंत्री जी, मेरा नांऽ बंटी मेधी ऐ। में डिस्ट्रिक्ट शिवसागर, असम च इक टीचर आं। मेरा सवाल एह् ऐ जे विद्यार्थियें गी मोटिवेट करने च इक टीचर दा केह् रोल होंदा ऐ। कृपा करियै साढ़ा मार्गदर्शन करो। धन्नवाद। पैह्लें ते में समझना जेह्ड़े संगीत दे टीचर न, ओह् अपनी क्लास गै नेईं, पूरे स्कूल दे बच्चें दा तनाऽ खत्म करी सकदे न। संगीत च बड़ी समर्थ मजूद ऐ। में समझना जे कुसै बी टीचर दे मनै च जेल्लै एह् विचार आंदा ऐ जे में विद्यार्थी दे इस तनाऽ गी कि'यां दूर करां, होई सकदा ऐ जे में गलत होआं, पर मिगी लगदा ऐ जे अध्यापक दे मनै च मतेहान दा समें ऐ। जेकर अध्यापक ते विद्यार्थी दा रिश्ता मतेहान दे समें दा ऐ, तां सभनें शा पैह्लें ओह् रिश्ता ठीक करना चाहिदा। तुं'दा विद्यार्थियें कन्नै रिश्ता ब'रे दे पैह्ले दिन थमां लगातार बधदा रौह्ना लोड़चदा, तां शायद मतेहानें दरान तनाऽ दी कोई नौबत गै निं औग। तुस सोचो, अज्ज मोबाइल दा जमाना ऐ, विद्यार्थियें कोल बी मोबाइल पक्क गै होग। क्या कदें कुसै विद्यार्थी ने तुसेंगी फोन कीता ऐ जे मिगी एह् तकलीफ होआ करदी ऐ, में चैंता च आं? कदें नेईं कीता होग। की? की जे उसगी लगदा गै नेईं ऐ जे मेरी जिंदगी च तुं'दी कोई खास थाह्र ऐ। उसगी लगदा ऐ जे तुं'दा ते मेरा रिश्ता इक विशे ऐ। जिस दिन तुस सिलेबस थमां अग्गें बधियै ओह्दे कन्नै रिश्ता जोड़गे, तां ओह् तुं'दे कन्नै अपने मनै दी गल्ल पक्क गै करग। जेकर ऐसा रिश्ता ऐ, तां मतेहानें दौरान तनाऽ दी शैंका गै खत्म होई जाग। किश डाक्टर मते कामयाब इस करियै होंदे न की जे ओह् मरीज कन्नै मिलने दे बाद उसगी फोन करदे न जे "भाई, तुसें दोआई लेई लैती ही, तुस ठीक ओ?" तां ओह् जेह्ड़ा रिश्ता होंदा ऐ ना, ओह् मरीज गी अद्धा ठीक करी दिंदा ऐ। तुं'दे चा कोई अध्यापक ऐसे हैन जेह्ड़े, मन्नी लैओ, विद्यार्थी ने बड़ा शैल प्रदर्शन कीता ऐ, तां ओह्दे घर जाइयै आखदे होन, "भाई, अज्ज में मठेआई खाने गी आया।" तुस सोचो, उस परोआर च टीचर दा औना उस बच्चे गी बी ताकत देग ते परोआर बी सोचग जे वाकई असेंगी बिंद ध्यान देने दी लोड़ ऐ। में अक्सर अध्यापकें गी पुच्छना जे तुं'दे कोल जेह्ड़े बच्चे पढ़ाई करियै गेदे होङन, हून ते उं'दा ब्याह् होई गेदा होग। क्या कोई विद्यार्थी अपने ब्याह् दा कार्ड देन आया हा? 99% अध्यापक आखदे न जे कोई बच्चा कार्ड देन नेईं आया। मतलब, तुस छड़ी नौकरी करदे हे। अध्यापक दा कम्म नौकरी करना नेईं ऐ, ओह्दा कम्म जिंदगी गी सुआरना ऐ। धन्नवाद। नमस्कार माननीय प्रधानमंत्री जी, मेरा नांऽ आद्रिता चक्रवर्ती ऐ। में परमानंद विद्या मंदिर, पश्चिम त्रिपुरा च 12मीं कक्षा दी छात्रा आं। मेरा थुआढ़े कोला एह् सवाल ऐ जे पेपर समाप्त होने दे खीरले किश मिंटें च में घबराई जन्नी आं ते मेरी लखावट बी बिगड़ी जंदी ऐ। में इस स्थिति कोला कि'यां निपटां? मिगी इसदा हल देओ। धन्नवाद। प्रधानमंत्री जी, नमस्कार। मेरा नांऽ शेख तैफुर रहमान ऐ। में पीएम श्री जवाहर नवोदय विद्यालय, कौंकर, छत्तीसगढ़ दा छात्र आं। मान्यवर, मतेहानें बेल्लै ज्यादातर छात्र घबराहट मसूस करदे न, जिसदी वजह कन्नै ओह् मूर्खतापूर्ण गलतियां करी ओड़दे न, जि'यां कि सोआलें गी स्हेई तरीके कन्नै नेईं पढ़ना बगैरा। मेरा थुआढ़े कोला एह् सोआल ऐ जे इ'नें गलतियें कोला कि'यां बचेआ जाई सकदा ऐ? कृपा करियै मार्गदर्शन करो। धन्नवाद। मानजोग प्रधानमंत्री जी, मेरा नांऽ राजलक्ष्मी आचार्य ऐ। में उड़ीसा आदर्श विद्यालय कटक दी स्टूडेंट आं। सर, मेरा सवाल ऐ जे एह् आखना आसान ऐ जे तुस मतेहान देओ ठंडे दमाकै कन्नै, पर एग्जाम हाल च स्थिति डरौनी होंदी ऐ, जि'यां मुड़ो नेईं, सिद्धा दिक्खो बगैरा। इ'यां एह् कूल कि'यां होई सकदा ऐ? धन्नवाद सर। घुम्मी फिरियै फ्ही तनाऽ आई गेआ। हून इस तनाऽ शा मुक्ति कि'यां होऐ? तुस दिक्खो कनेही गलती होंदी ऐ। किश गलतियां अध्यापकें दा मता उत्साह करी दिंदा ऐ, किश गलतियां विद्यार्थियें दी मती संजीदगी करी दिंदी ऐ। जि'यां किश माता-पिताएं गी लगदा ऐ जे अज्ज मतेहान ऐ, तां पुत्तरै गी अज्ज नमां पैन आह्नियै देई देओ, बिंद टल्ले शैल पोआइयै भेजो, तां ओह्दा काफी समें ओह्दे स्हाबै एडजस्ट होने च गै जंदा ऐ। माता-पिता हुंदे थमां मेरी गुजारिश ऐ जे जेह्ड़ा पैन रोज इस्तेमाल करदा ऐ, उ'ऐ पैन देओ तुस। ओह् उत्थै पैन दस्सन थोह्ड़े जा करदा ऐ। ते मतेहान दरान कुसै गी फुरसत नेईं ऐ जे तुं'दे बच्चें ने टल्ले नमें पाए दे न जां पराने। दूआ, किश ऐसी चीजां खलाइयै भेजङन जे एह् खाओ, ओह् खाओ, तां होर मसीबत होंदी ऐ। विद्यार्थी सैट्ट नेईं होई पांदा। इत्थुआं गै तनाऽ शुरू होई जंदा ऐ। मेरी सभनें अभिभावकें गी गुजारिश ऐ ते मेरा सुझाऽ ऐ जे उसगी अपनी मस्ती च जीन देओ। मतेहान देन जा करदा ऐ तां उत्साह, उमंग दे कन्नै चली जा, बस। फ्ही जेह्ड़े मते संजीदा बच्चे न, उं'दी केह् समस्या ऐ जे ओह् दरोआजे तगर कताब निं छोड़दे। तुं'दा जेह्ड़ा मतेहान दा केंदर ऐ, उत्थै 10-15 मिंट पैह्लै जाओ ते अराम कन्नै, मस्ती कन्नै बैठो। परानी हासी मजाक आह्ली चीजें गी चेता करी लैओ। हासे मखौल च 5-10 मिंट गुजारी देओ। किश होर करने गी नेईं ऐ तां लम्मा साह् लैओ। तां फ्ही जिसलै तुं'दे हत्थै च पर्चा औग तां तुस अरामदायक स्थिति च होगे। अस होरनें चीजें च लटके दे रौह्ने आं ते ओह् चीजां बेवजह साढ़ी ताकत जाया करदियां न। अपने आपै च गै गुआचे दे रौह्ना चाहिदा। जेकर इ'नें चीजें च अपनी ताकत खपागे, जे पैह्लें पर्चा कुसी मिलेआ, बाद च कुसी मिलेआ, तां फ्ही तनाऽ च गै रौह्गे। इ'नें सारी बाह्री चीजें थमां तुसें गी दूर रौह्ना चाहिदा। दूआ, मतेहानै दौरान घबराहट दी वजह होंदी ऐ, कदें लगदा ऐ समें घट्ट पेई गेआ, कदें लगदा ऐ जे ठीक होंदा में पैह्लें दूआ सोआल करी लैंदा। एह्दा हल एह् ऐ जे पैह्लें पूरा पर्चा पढ़ी लैओ ते फ्ही गणना करी लैओ जे केह्ड़े सोआल च मेरा किन्ना समें जाग। एह् सब अभ्यास कन्नै होग। अजकल जेह्ड़ी सभनें शा बड्डी समस्या ऐ, तुस मिगी दस्सो, तुस मतेहान देन गे, मतलब तुस शारीरिक तौर पर केह् करदे ओ? तुस पैन फगड़ियै लिखदे ओ? अज्जै दे युग च आईपैड दे कारण, कंप्यूटर, मोबाइल दे कारण लिखने दी आदत बल्लें-बल्लें घट्ट होई गेदी ऐ, जदके मतेहान च लिखना होंदा ऐ। एह्दा मतलब एह् होआ, जेकर में अपने आपै गी मतेहान लेई त्यार करना ऐ, तां मिगी अपने आपै गी लिखने आस्तै बी त्यार करना ऐ। इस करियै हर रोज घट्टो-घट्ट 50% समें तुस आपूं अपनी कापी अंदर किश ना किश लिखो ते त्रै बारी, चार बारी अपना लिखे दा पढ़गे ते उसगी ठीक करगे, तां तुं'दा सुधार इन्ना बधिया होग जे तुसें गी बाद च लिखने दी आदत होई जाग। तुस एह्दे च म्हारत हासल करी लैगे। कदें-कदें मन कन्नै विशे लगदा होग जे एह् ते मिगी औंदा ऐ। मन्नी लैओ, तुस कोई मशहूर गीत सुना करदे ओ। तुसें गी लगदा होग जे एह् ते मिगी आंदा ऐ। इक बारी कागज पर लिखियै दिक्खो जे क्या वाकई एह् तुसें गी औंदा ऐ। पता लग्गोग जे असल च एह् मिगी औंदा नेईं हा। मेरी अज्जै दी पीढ़ी दे साथियें गी गुजारिश ऐ जे मेह्रबानी करियै अपने मतेहान च बड्डी चुनौती होंदी ऐ लिखना। तुस अपना ध्यान अभ्यास पर देओ। जेकर ऐसी किश चीजें पर तुस ध्यान केंद्रित करगे, तां मिगी पक्का विश्वास ऐ जे मतेहान हाल च बौह्ने परैंत जेह्ड़ा तनाऽ तुस मसूस करदे ओ, ओह् तुसें गी लग्गोग गै नेईं। जेकर तुसें गी तारी मारनी औंदी ऐ, तां पानी च जाने थमां कोई डर नेईं लग्गोग तुसें गी। जिन्नै पानी च गै अभ्यास शुरू करी दित्ता, किन्ना गै गैह्रा पानी की निं होऐ, उसी पक्का यकीन होंदा ऐ जे में पार करी जागा। ते इस करियै अभ्यास बड़ा जरूरी ऐ। लिखने दा अभ्यास बड़ा जरूरी ऐ। लिखना जिन्ना मता होग, उन्नी काबलियत औग। अपनी लिखी दी चीज गी त्रै बारी, चार बारी ठीक करो। जिन्नी बारी ठीक करगे, उस उप्पर तुं'दी पकड़ उन्नी मजबूत होग। ते दूआ, आलै-दुआलै कोई बी बड़ी रफ्तार कन्नै लिखा करदा ऐ, इस पर दमाग नेईं खपाओ। होई सकदा ऐ जे ओह् सिनेमा दी क्हानी लिखा करदा होऐ। तुस अपनी चिंता करो। जिन्ना मता अपने पर ध्यान देगे, उन्ना सोआलें दे पर्चे पर ध्यान होग ते आखरकार तुसें गी नतीजा उचित थ्होई जाग। नमस्ते माननीय प्रधानमंत्री जी, में धीरज सुथाल। में उच्च राजकीय स्कूल कोंदवा, राजसमंद, राजस्थान थमां। में 12मीं क्लास च पढ़ा करना। मेरा सोआल एह् ऐ जे कसरत दे कन्नै-कन्नै पढ़ाई गी कि'यां मैनेज करचै, की जे शारीरिक सेह्त बी उन्नी गै जरूरी ऐ जिन्नी के दमागी सेह्त। कृपा करी मार्गदर्शन करो। धन्नवाद सर। थुआढ़ा शरीर दिक्खियै लगदा ऐ जे तुसें स्हेई सोआल पुच्छेआ ऐ ते थुआढ़ी एह् चिंता बी स्हेई गै होनी। माननीय प्रधानमंत्री जी, नमस्कार। मेरा नांऽ नजमा खातून ऐ। में पीएम श्री केंद्रीय विद्यालय कारगिल लद्दाख थमां। में 10मीं क्लास दी छात्रा आं। मेरा थुआढ़े शा सवाल ऐ जे मतेहानें दी त्यारी ते नरोई जीवन शैली बनाई रक्खने बश्कार तालमेल कि'यां बनाई रक्खी सकने आं? धन्नवाद। नमस्ते प्रधानमंत्री जी, मेरा नांऽ तोबी लोबी ऐ। में इक टीचर आं। में गवर्नमेंट हायर सकैंडरी स्कूल नाहरलगन, अरुणाचल प्रदेश थमां आई आं। मेरा सवाल ऐ जे छात्र खेढें च गै नेईं, बल्कि पढ़ाई च बी इस खास तौरै पर कि'यां ध्यान केंद्रित करी सकदे न? कृपा करी मार्गदर्शन करो। धन्नवाद सर। थुआढ़े चा मते हारे स्टूडेंट्स मोबाइल फोन दा इस्तेमाल करदे होने ते किश लोक होङन जि'नेंगी केई घैंटे तगर मोबाइल फोन दी आदत होई गेई होनी। पर क्या कदें ऐसी सोच आई मनै च जे में रीचार्जिंग च फोन नेईं रखगा ते मेरा मोबाइल दा इस्तेमाल घट्ट होई जाग, इस करी रीचार्जिंग नेईं करङ? जेकर रीचार्जिंग नेईं करगे ते मोबाइल कम्म करग केह्? ते मोबाइल जनेही चीज जिसी रोज दिखदे ओ, उसगी चार्जिंग करना पौंदा ऐ जां नेईं करना पौंदा ऐ? जेकर मोबाइल गी करना पौंदा ऐ, ते क्या बॉडी गी करना चाहिदा जां नेईं करना चाहिदा? जि'यां मोबाइल फोन दी चार्जिंग मोबाइल दी जरूरत ऐ, उ'आं गै साढ़े शरीर दी चार्जिंग साढ़े शरीर दी जरूरत ऐ। तुस इ'यां सोचो जे छड़ी पढ़ाई, बाकी सब बंद। ऐसा कदें निं होई सकदा। जीवन इ'यां नेईं जी सकदे अस। ते इस करी जीवन गी थोह्ड़ा संतुलित बनाना पौंदा ऐ। किश लोक होंदे न जे खेढदे रौंह्दे न, ओह् बी इक संकट रौंह्दा ऐ। तुस जिसलै एग्जाम देना होंदा ऐ, इ'नें चीजें दा अपना म्हत्तव ऐ, इसगी टाली निं सकदे। पर जेह्का अस सेह्तमंद गै निं रौह्गे, शरीर च ओह् समर्थ गै निं होग, ते होई सकदा ऐ जे 3 घैंटे मतेहान च बौह्ना, ओह् समर्थ गै अस गोआई ओड़चै, ते फ्ही 5 मिंट इ'यां गै बैठे रौह्ना पौग। ते इस करी सेह्तमंद शरीर सेह्तमंद मनै आस्तै बी अत्त गै जरूरी ऐ। हून सेह्तमंद शरीर दा मतलब एह् बी नेईं ऐ जे तुस पैह्लवानी करनी ऐ, पर जीवन च किश नियम बी तैऽ होंदे न। हून तुस सोचो जे किन्ना वक्त ऐ जिसी तुस खु'ल्ले शमानै थल्लै सूरज दी रोशनी च बितांदे ओ। जेकर तुसें पढ़ना बी ऐ तां कताब लेइयै थोह्ड़ा चिर सूरज दी रोशनी च जाई बैठो। कदें-कदें बॉडी गी रीचार्ज करने आस्तै सनलाइट बी मती गै जरूरी होंदी ऐ। क्या कदें कोशश कीती नियम कन्नै जे में दिनै च इ'यां बी करियै इन्ना मौका ते कड्ढी लैं तां जे मेरा सनलाइट कन्नै नाता र'वै? उस्सै चाल्ली किन्ना बी पढ़ना की निं होऐ, पर नींदर बी कदें बी घट्ट निं समझो। जिसलै साढ़ी मम्मी असेंगी आखदी ऐ जे सेई जाओ, सेई जाओ, ते उसगी दखलअंदाजी निं समझो। ज्यादातर विद्यार्थियें दा ईगो इन्ना हर्ट होई जंदा ऐ जे तुस कु'न होंदियां ओ? में कल मतेहान देना ऐ, में सोआं नेईं सोआं। इ'यां गै करदे ओ ना तुस घरै च? जेह्ड़े नेईं करदे, ओह् नेईं बोलो, जेह्ड़े करदे न, ओह् बोलो। कोई बी निं बोल्ला 'रदा। पर एह् पक्का ऐ जे नींदरै दे विशे च बी जेकर इक बारी रील पर चढ़ी गे, इक दे बाद इक रील दिखदे गै गे, छपैलना चांह्दे ओ ना? किन्ना समां बीती गेआ, पता नेईं। किन्नी नींदर खराब होई, पता नेईं। पैह्ली रील केह्ड़ी दिक्खी, याद करो जरा, याद बी नेईं ऐ। इ'यां गै दिक्खा 'रने आं। इ'यां अस नींदर गी बड़ा घट्ट आंकने आं। अज्ज माडर्न हैल्थ साइंस नींदर गी बी बड़ी तवज्जो दिंदी ऐ। तुस जरूरी नींदर लैंदे ओ जां नेईं लैंदे ओ, ओह् थुआढ़ी सेह्तू पर असर पांदा ऐ। तुसें गी उस पर ध्यान केंद्रित करना चाहिदा। इसदा मतलब एह् बी निं ऐ जे मतेहान ते औंदे रौह्ङन। मोदी जी ने आखेआ ऐ जे सेई जाओ। अज्ज इत्थै आर्टिस्टिक बोर्ड बनाओ ते घर जंदे गै लिखो, "सेई जाओ।" मम्मी पापा गी दस्सो ते सेई जाओ। इ'यां ते नेईं करगे? घट्ट नींदर सेह्तू आस्तै ठीक नेईं ऐ। किश लोक होंदे न जेह्ड़े अपने शरीर गी ऐसी स्टेज पर लेई गे न, उस चा बाह्र होङन। आम माह्नू दे जीवन आस्तै एह् अनुचित ऐ। तुस कोशश करो जे तुस जेह्ड़ी नींदर लैंदे ओ, ओह् पूरी लैंदे ओ। एह् बी दिक्खो जे गूढ़ी नींदर ऐ जां नेईं। बड़ी गूढ़ी नींदर होनी चाहिदी। तुस हैरान होई जागे जे जेह्ड़े टीचर बैठे दे न मती उमरी दे, एह् सुनियै जरूर हैरान होई जागे। अज्ज बी मेरे कोल इन्ना सारा कम्म ऐ, तुसें लोकें जिन्ना नेईं ऐ, पर 365 दिन कोई अपवाद नेईं। जेकर में बिस्तरे च लेटेआ नेईं जे 30 सकिंट च गूढ़ी नींदर च चली जन्ना। 30 सकिंट लगदे न मिगी। थुआढ़े चा घट्ट उमरी आह्ले बी होङन, कदें इद्धर, कदें उद्धर, फ्ही नींदर आई ते आई। मेरा बाकी जेह्ड़ा जागृत अवस्था दा समां ऐ, उसदे च बड़ा जागृत रौह्ना में। जेल्लै जागना तां पूरा जागना, जिसलै सुत्ते दा ते पूरी चाल्ली सुत्ते दा। ते ओह् बैलेंस जेह्ड़ा मती उमरी दे लोक परेशान होंदे न जे असेंगी ते नींदर गै निं औंदी, अद्धा घैंटा ते इ'यां गै पलेस्टे मारदे रौह्ने आं। ते एह् तुस अचीव करी सकदे ओ। फ्ही इक विशे ऐ न्यूट्रिशन, संतुलित आहार। ते तुस जिस उमरी च ओ, उस उमरी च जि'नें चीजें दी जरूरत ऐ, ओह् थुआढ़ी रुट्टी च ऐ जां नेईं। इक चीज पसंद ऐ, बस खंदे र'वो, ढिड्ड भरोई जंदा ऐ, कदें मन भरोई जंदा ऐ, पर शरीर दी जरूरत गी पूरा नेईं करदा ऐ। 10मीं, 12मीं दा इक कालखंड नेहा ऐ जिसलै थुआढ़े कोल एग्जाम दा वातावरण ऐ। ते इक गल्ल तैऽ करो जे जेह्ड़ी साढ़े शरीर गी रिक्वायरमेंट ऐ, में लैना। मां-प्यो बी बच्चें गी एह् नेईं करन जे अज्ज कड़ाह् मता बने दा ऐ, खाई लै। माता-पिता गी बी लगदा ऐ जे मकदार मती खलाई ओड़ी ते बच्चा खुश ऐ। जी नेईं। ते इस च अमीरी-गरीबी दा मुद्दा बी नेईं ऐ। जेह्ड़ियां उपलब्ध चीजां होंदियां न, उस च मिली जंदा ऐ। घट्ट कोला घट्ट खर्चे आह्ली चीजां बी होंदियां न, जेह्ड़ियां न्यूट्रीशन गी देई सकदियां न। ते इस करी साढ़े आहार च संतुलन, एह् बी सेह्तु आस्तै उन्ना गै जरूरी ऐ। ते फ्ही कसरत, पैह्लवानी आस्तै कसरत करना, एह् बक्खरी गल्ल ऐ, पर फिटनेस आस्तै कसरत करनी चाहिदी। जि'यां रोजाना टूथब्रश करदे ओ ना, उ'आं गै विदाउट कॉम्प्रोमाइज कसरत करनी चाहिदी। में किश बच्चे इ'यै जनेह् दिक्खे, ओह् छतै पर चली जंदे न, कताब लेइयै चलदे न ते पढ़दे रौंह्दे न, दोऐ कम्म करी लैंदे न। किश गलत नेईं ऐ, ओह् पढ़दा बी ऐ, धुप्पै च चलदा बी ऐ, कसरत बी होई जंदी। कोई ना कोई ऐसा रस्ता कड्ढना चाहिदा जेह्दे च थुआढ़ी फिजिकल एक्टिविटी होंदी रौंह्दी ऐ। 5-10 मिंट डैडिकेटिड फिजिकल एक्टिविटी करनी गै चाहिदी। ज्यादा करी सको ते शैल गल्ल ऐ। जेकर इ'नें चीजें गी सैह्ज रूपै कन्नै अपनागे, मतेहानें दे दिनें इत्थें करगे, उत्थें करगे ते नेईं चलग। संतुलित र'वो, तुसें गी मता फायदा मिलग। धन्नवाद। माननीय प्रधानमंत्री जी, नमस्कार। मेरा नांऽ मधुमिता मलिक ऐ। में पीएम श्री केंद्रीय विद्यालय बैरकपुर, थल सेना, कोलकाता संभाग 11मीं च विज्ञान दी विद्यार्थी आं। मेरा तुं'दे थमां एह् सोआल ऐ, तुस उ'नें विद्यार्थियें गी केह् सलाह् देना चाह्गे ओ जेह्ड़े अपने कैरियर बारै अनिश्चित न ते अपने खास कैरियर जां पेशे गी चुनने च दबाऽ मसूस करदे न? कृपा करियै मार्गदर्शन करो। माननीय प्रधानमंत्री जी, नमस्कार। मेरा नांऽ अदिति तनवर ऐ ते में the millennium school, Panipat, Haryana च कक्षा 11मीं दी विद्यार्थी आं। मेरा तुं'दे शा एह् सोआल ऐ, में ह्यूमैनिटीज गी अपने विशे दे तौर उप्पर लैते दा ऐ, की जे एह् मिगी पसंद ऐ। उ'आं कदें करियै मिगी केई बारी लोक ताने मारदे न। मेरे लेई कदें-कदें इस चाल्ली दे ताने गी संभालना मुश्कल होई जंदा ऐ। मेहरबानी करियै मेरा इस दिशा च मार्गदर्शन करो। धन्नबाद। नमस्कार। मिगी निं लगदा जे तुस आपूं कन्फ्यूज्ड जां उलझन च ओ। हकीकत एह् ऐ जे तुसें गी अपने उप्पर भरोसा नेईं ऐ। सोचने च थत्थोबत्थी ऐ। तुस अपने आप गी जाने बगैर लोकें दी सलाह् पर निर्भर होइयै मते सारे लोकें गी इस बारै पुछदे रौंह्दे ओ ते जेह्ड़ी एडवाइस तुसें गी मती शैल लगदी ऐ जां जेह्ड़ा व्यक्ति तुसें गी अच्छा लगदा ऐ, तुस उसदी गल्ल गी अडाप्ट करी लैंदे ओ। जि'यां में तुसें गी खेढने लेई आखां, तां तुं'दे चा किश ऐसे होङन जि'नेंगी पढ़ाई नेईं करने ते छड़ा खेढने दा गै ब्हान्ना लब्भी जाग। मेरा समझना ऐ जे सभनें शा माड़ी स्थिति जेह्ड़ी ऐ, ओह् कन्फ्यूजन ऐ, अनिर्णायकता ऐ। पराने जमाने च तुसें दिक्खेआ होग जे शिड़का पर जेल्लै कोई गड्डी लेइयै जंदा ऐ ते जेह्ड़ा कुत्ता एह् तैऽ नेईं करी पांदा जे उसी किस भेठा जाना ऐ, ओह् कदें इद्धर जंदा, कुतै उद्धर जंदा, ओह् गड्डी हेठ आई जंदा ऐ। उसगी बड़ा एक्सपर्ट ड्राइवर बी बचाई निं सकदा। असेंगी अनिश्चितता ते अनिर्णायकता दौनें शा बचना लोड़चदा ते फैसला लैने शा पैह्लै सभनें गल्लें गी त्रक्कड़ी च शैल करी तोलना लोड़चदा। दूआ, जि'यां किश लोक सोचदे न जे इक प्रधानमंत्री लेई स्वच्छता जनेही ममूली गल्ल दा इन्ना म्हत्तव नेईं ऐ, पर अज्ज तुस दिक्खो, स्वच्छता देशै दा प्राइम एजेंडा बनी गेदा ऐ। कुसै ने आखेआ जे पिछले 10 ब'रें च आर्ट ते कल्चर दे खेतर च भारत दी मार्केट 250 गुणा बधी गेई ऐ। एह्दे शा पैह्लै कोई पेंटिंग करदा हा तां माता-पिता आखदे हे जे पैह्लै पढ़ाई करो, पेंटिंग छुट्टियें च करेओ। उ'नेंगी लगदा गै नेईं हा जे पेंटिंग बी जीवन च म्हत्तव आह्ली गल्ल होई सकदी ऐ। इस करी कदें बी कुसै चीज गी घट्ट नेईं आंकना लोड़चदा। साढ़े च दम होऐ तां उसगी अस समर्थ बनाई सकने आं। विशे चुनने च दिक्खो-दिक्खी तुसें गी संकट च पाई सकदी ऐ। अज्ज नैशनल एजुकेशन पालिसी करी तुसें गी इस गल्ला दी बड्डी सुविधा होई गेदी ऐ जे तुस इक शा दूए विशे च शिफ्ट होई सकदे ओ। एग्जीबिशन च में दिक्खेआ जे बच्चें अपनी प्रतिभा जिस चाल्ली प्रकट कीती दी ऐ, ओह् बड़ी असरदार ऐ। जिस चाल्ली सरकार दी I and B ministry शा बी बेहतर ढंगै कन्नै कम्युनिकेट कीता गेदा ऐ, नारी शक्ति दा म्हत्तव इन्ने शैल ढंगै कन्नै पेश कीता गेदा ऐ। निर्णायक बनना बड़ा गै जरूरी ऐ। तुसें दिक्खेआ होना जे किश लोक रेस्टोरेंट च रुट्टी खंदे बी थत्थोबत्ती च रौंह्दे न। इस चाल्ली दे लोक कदें बी रुट्टी खाने दा पूरा नंद नेईं लेई सकदे। जेकर तुं'दी मां तुसें गी बडलै खाने आह्लियें 50 चीजें दी पेशकश करै, तां तुं'दे लेई मुश्कल बनी जाग। आखने दा भाव एह् ऐ जे फैसला लैंदे बेल्लै जिन्ना मर्जी बी परखो ते सोचो, पर अखीर फैसला बेझिझक होइयै गै लैओ, थत्थोबत्ती च नेईं र'वो। प्रधानमंत्री सर, नमस्कार। में देवाश्री, पुडुचेरी दे सरकारी हायर सकैंडरी स्कूल सदर बड्ड दी छात्रा आं। मेरा तुं'दे अग्गें एह् सोआल ऐ जे अस अपने माता-पिता गी इस गल्ला दा भरोसा किस चाल्ली दोआई सकने आं जे अस सख्त मेह्नत करा करने आं? तुं'दे इस सोआल पिच्छै इक होर सोआल छप्पे दा ऐ, जेह्ड़ा तुस सिद्धे तौर पर नेईं पुच्छी पा'रदियां। दूआ सोआल एह् ऐ जे परोआर च बेबसाही, यानी मिसट्रस्ट जां ट्रस्ट डेफिसिट ऐ। तुसें बड़ी गै शैल परिस्थिति गी पुट्टने दी गल्ल बड़े ढंगै कन्नै कीती ऐ। टीचर ते पेरेंट्स दौनें लेई एह् इक सोचने दा विशे ऐ। आखिर केह् वजह ऐ जे अस पारिवारिक जीवन च ट्रस्ट डेफिसिट अनुभव करा'रने आं, जेह्ड़ा बड़ी चिंता आह्ला विशे ऐ? ट्रस्ट डेफिसिट कोई यकदम होने आह्ली गल्ल नेईं ऐ, सगुआं इस चाल्ली दी बेबसाही इक लम्मे समें चा निकलियै बाह्र औंदी ऐ। एह्दे लेई हर इक टीचर, पेरेंट ते स्टूडेंट गी अपने आचरण दा बड़ी बरीकी कन्नै विश्लेशन करने दी लोड़ होंदी ऐ। बच्चे सोचदे न जे खबरै केह् वजह ऐ जे उं'दे घरै आह्ले उं'दी गल्ला दा यकीन नेईं करदे। सोचने आह्ली गल्ल ऐ जे इस चाल्ली दी स्थिति चानचक्क नेईं बनी जंदी। होई सकदा ऐ जे तुस कदें अपने माता-पिता गी एह् दस्सियै गेदे होवो जे तुस अपनी कुसै स्हेली कश जा'रदे ओ ते मगरा दा माता-पिता गी पता लग्गेआ होऐ जे तुस उत्थै नेईं गेदे। पुच्छने पर तुसें आखेआ होऐ जे ऐन मौके पर मेरा मन बदली गेआ ते में कुतै होर चली गेई। इस चाल्ली दी सूरत च ट्रस्ट डेफिसिट यानी बेबसाही पनपन लगी पौंदी ऐ। केईं बारी बच्चे पढ़ाई गी लेइयै जां मोबाइल इस्तेमाल करने गी लेइयै माता-पिता कन्नै झूठ बोली ओड़दे न, जेह्दे फगड़ोने पर माता-पिता गी बुरा लगदा ऐ ते अभिभावकें ते बच्चें बश्कार बेबसाही पैदा होंदी ऐ। इसलेई विद्यार्थियें गी लोड़चदा जे ओह् इस गल्ला दा पूरा ध्यान रक्खन जे उं'दी कथनी ते करनी च मता फर्क नेईं होऐ। तुआईं माता-पिता गी बी इस गल्ला दा पूरा ध्यान रक्खना लोड़चदा जे ओह् बच्चें पर खामखा शक्क-शुबा नेईं करन। केईं बारी होंदा इ'यां ऐ जे बच्चे दा खाने दा मन नेईं होंदा ते मां जेकर एह् सोचै जे ओह् बाह्रा किश खाइयै आया ऐ, तां इस रवैये कन्नै बच्चे दे मनै च ठेस पुजदी ऐ ते एह्दे कन्नै अविश्वास आह्ली स्थिति बनदी ऐ। कदें इ'यां बी होंदा ऐ जे जेब खर्च गी लेइयै बी माता-पिता बच्चें शा स्हाब-कताब गलत ढंगै कन्नै पुछदे न, जेह्दे कन्नै बी बच्चे गी लगदा ऐ जे ओह्दे माता-पिता ओह्दे पर भरोसा नेईं करदे। इसलेई लोड़चदा एह् ऐ जे बेबसाही जां ट्रस्ट डेफिसिट दे हवाले कन्नै अभिभावकें ते बच्चें दौनें गी आपूं चें पूरे तालमेल ते समझदारी कन्नै कम्म लैना लोड़चदा, तां जे दौनें बश्कार बेबसाही दी बित्थ इन्नी निं बधी जा जे बच्चे डिप्रैशन दा शकार होई जान। इस्सै चाल्ली टीचरें गी बी लोड़चदा ऐ जे ओह् हर इक बच्चे गी इन्ना सैह्ज मसूस करोआन जे ओह् उं'दे अग्गें अपनी समस्या खु'ल्लियै दस्सी सकै। अक्सर दिक्खेआ जंदा ऐ जे टीचर बार-बार पुच्छने आह्ले बच्चे गी एह् आखियै चुप्प करोआई दिंदे न जे उसगी समझ निं आवा'रदा, जेह्दे करी बाकी आह्ले विद्यार्थियें दा समां बर्बाद करा'रदा ऐ। केईं बारी इ'यां होंदा ऐ जे टीचर गी क्लास दे दो-चार होनहार विद्यार्थी गै बड़े शैल लगदे न। उं'दे कन्नै उं'दा मन लग्गी जंदा ऐ ते ओह् उं'दी गै वाह-वाही च रुज्झे दे रौंह्दे न। क्लास दे बाकी 20-30 बच्चे अपनी किस्मत भरोसै रेही जंदे न। टीचर उप्पर आह्ले विद्यार्थियें गी कुत्थै लेई जंदे न, एह् इक बक्खरा मामला ऐ। उ'आं बाकी आह्लें दा स्तर मता हेठ आई जंदा ऐ। टीचरें गी आखना चाह्ङ जे मेह्रबानी करियै ओह् सभनें विद्यार्थियें गी बराबर समझन। जाहिर ऐ जे तेज विद्यार्थी तौले हासल करी लैंदे न, पर उं'दी भेठा बी ध्यान देना जरूरी ऐ जि'नेंगी समझाने दी मती लोड़ ऐ। इत्थै इ'यां कीता जाई सकदा ऐ जे दवै चाल्ली दे विद्यार्थियें दी सराह्ना कीती जा। फर्ज कीता जे कोई विद्यार्थी पढ़ने च कमजोर होऐ, उ'आं उसदी लखाई यानी हैंड राइटिंग सन्हाकड़ी होऐ, तां कम से कम उसदे इस गुण लेई तां ओह्दी सराह्ना कीती जानी लोड़चदी। इस चाल्ली दे व्यवहार कन्नै उ'नें विद्यार्थियें गी अपने म्हत्तव दा एहसास होग ते प्रेरणा मिलग। मिगी इस चाल्ली दे सैह्ज म्हौल च कोई समस्या पैदा होंदी नेईं लभदी। तुआईं बच्चें गी बी इस गल्लै दा टकोह्दा ध्यान रक्खना लोड़चदा ऐ जे उं'दे आचरण च कोई ऐसी गल्ल निं आवै जेह्दे कन्नै उं'दे बारै टीचरें ते अभिभावकें च बेबसाही पैदा होऐ। दूआ, मिगी लगदा ऐ जे परोआर च इक प्रयोग कीता जाई सकदा ऐ जे बच्चें अपने च'ऊं-पं'जें दोस्तें दे परोआरें कन्नै म्हीने च 2 घैंटें लेई बारी-बारी करियै इक दूए दे घर कोई गैट-टूगैदर रक्खन। इस दौरान तैऽ कीता जा जे उस टकोह्दे जागतै दी मां उत्थै कोई पाजिटिव क्हानी सनाऽ जां कुसै दूए दे परोआर आह्ले चा कोई कुसै पाजिटिव मूवी दी चर्चा करै। इस चाल्ली दे वातावरण कन्नै पाजिटिविटी परकोलेट करग, ते बल्लें-बल्लें इक ऐसी इकाई बनी जाग जेह्दे च आपसी भरोसे दे त्रुट्टने दी कोई वजह निं रौह्ग। माननीय प्रधानमंत्री जी, तुसें गी मेरा सादर प्रणाम। मेरा नांऽ चंद्रेश जैन ऐ। में इक अभिभावक आं। मेरा तुं'दे अग्गें एह् सोआल ऐ जे तुसें गी नेईं लगदा जे अज्जै-कल्लै दे बच्चें अपने दमाग दा इस्तेमाल करना बंद करी दित्ते दा ऐ ते ओह् तकनीक उप्पर मते निर्भर रौह्न लगी पेदे न, की जे सब किश उंगलियें उप्पर उपलब्ध ऐ? कोई इस युवा पीढ़ी गी किस चाल्ली जागरूक बनाई सकै जे ओह् प्रौद्योगिकी दे स्वामी बनन, गुलाम नेईं? मेहरबानी करियै मार्गदर्शन करो। माननीय प्रधानमंत्री जी, नमस्कार। मेरा नांऽ कुमारी पूजा श्रीवास्तव ऐ। में श्री गुरु नानक पब्लिक स्कूल, रामगढ़, झारखंड दी विद्यार्थी प्रियांशी श्रीवास्तव दी मां आं। में एह् पुच्छना चाह्न्नीं जे में इंस्टाग्राम, स्नैपचैट, ट्विटर जनेह् सोशल मीडिया प्लेटफार्म दा इस्तेमाल करियै अपनी बेटी दी पढ़ाई गी किस चाल्ली मैनेज करी सकनी आं? कृपा करियै मार्गदर्शन करो। माननीय प्रधानमंत्री जी, नमस्कार। में अभिनव राणा, TRDAV public senior secondary school Kangu, जिला हमीरपुर, हिमाचल प्रदेश दा छात्र आं। में जानना चाह्न्नां जे पढ़ाई करदे बेल्लै बच्चें गी मोबाइल दे स्हेई इस्तेमाल ते परीक्षा च तनाव सोयां मुक्त होने बारै किस चाल्ली एजुकेट कीता जाई सकदा ऐ। साढ़े इत्थै शास्त्रें ते सैह्ज जीवन च बी एह् गल्ल दिक्खी जंदी ऐ जे कुसै बी चीजै दी अति कुसै दा बी भला नेईं करी सकदी। हर कुसै चीज दा इक मानदंड होना लोड़चदा। मन्नी लैओ जे मां ने ऐसी रुट्टी पकाई जेह्ड़ी सोआद, न्यूट्रिशन, समें, सभनें हवालें कन्नै फिट ऐ। तुस उसी लगातार खाई ते निं सकदे। कुतै ना कुतै असें बस करनी गै पौंदी ऐ। रुट्टी बेशक्क किन्नी बी सोआदली होऐ, खाने दी इक हद्द होंदी ऐ जेह्दे शा अग्गै इ'यै रुट्टी साढ़ी तकलीफ दी वजह बनी सकदी ऐ। इ'यां गै मोबाइल दे इस्तेमाल दी बी इक सीमा तैऽ करनी जरूरी ऐ। में दिक्खेआ जे केईं सारे लोक 24 घैंटे मोबाइल कन्नै लग्गे दे रौंह्दे न। तुसें दिक्खेआ होना जे बड़े घट्ट मौके होंदे न जिसलै में मोबाइल दा इस्तेमाल करा'रदा होन्नां, की जे मिगी पता ऐ जे मिगी अपने समें दा सभनें शा मता इस्तेमाल कुत्थै करना ऐ। हालांकि मिगी पता ऐ जे सूचना ते जानकारी लेई मेरे लेई इसदा किन्ना म्हत्तव ऐ। उ'आं इसदे इस्तेमाल दा विवेक होना सभनें शा मता म्हत्तव रखदा ऐ। अज्ज हर कुसै अभिभावक गी बच्चे दे मोबाइल दे इस्तेमाल गी लेइयै बड़ी मती चिंता ऐ। जेह्ड़े अभिभावक आपूं दिन भर मोबाइल पर लग्गे दे रौंह्दे न, ओह् बी चांह्दे न जे उं'दे बच्चे एह्दे शा बचन। सभनें शा बड्डी गल्ल ऐ जे मोबाइल तुं'दे जीवन गी बड़ा मता कुंठित करी दिंदा ऐ। जेकर तुस परिवार च दिक्खो तां चार लोक च'ऊं नुक्करें च बैठे दे इक दूए गी मैसेज फारवर्ड करदे न, पर अपना मोबाइल लेइयै दूए गी दस्सन निं जंदे। इसदी वजह ऐ सीक्रेसी। मोबाइल दी सीक्रेसी कन्नै बेबसाही पैदा होआ 'रदी ऐ। दिक्खेआ होना जे बच्चे मां दे मोबाइल गी हत्थ लाने पर बिगड़ी जंदे न ते बड़ा मता गुस्सा जां नराजगी दसदे न। मेरा मन्नना ऐ जे परिवार च इस हवाले कन्नै किश नियम होने लोड़चदे, जि'यां जे रुट्टी खंदे बेल्लै डाइनिंग टेबल पर कोई बी इलैक्ट्रानिक गैजेट नेईं होग तां नेईं होग। सब्भै लोक आपूं चें गप्पां मारदे रुट्टी खाङन। हर परिवार च नो गैजेट जोन दा होना बड़ा जरूरी ऐ। सच्च ऐ जे अस टैक्नालोजी सोआं बची जां नस्सी नेईं सकदे, पर उसदा स्हेई इस्तेमाल करना सिक्खना बी बड़ा मता जरूरी ऐ। जेकर तुस टैक्नालोजी कन्नै पूरी चाल्ली वाकफ ओ ते तुं'दे माता-पिता गी इस बारै मता पता नेईं ऐ, तां तुसें गी लोड़चदा जे तुस मोबाइल बारै चर्चा करदे होई उं'दी जानकारी बधाओ। उ'नेंगी समझाओ जे मैथ, कमिस्ट्री बगैरा कन्नै जुड़ी दियां तुसेंगी केह्ड़ियां जानकारियां मोबाइल थमां मिलदियां न, तां जे उं'दा तुं'दे पर भरोसा बनी जा। एह्दे कन्नै माता-पिता दियां तुसेंगी लेइयै मोबाइल दे हवाले आह्लियां गलतफैह्मियां दूर होई जाङन। ऐसा नेईं कीता जा जे माता-पिता गी मूर्ख बनाने लेई तुस दस्सो किश ते करो किश। इ'यां होना लोड़चदा जे घरै च सभनें गी इक दूए दे मोबाइल दा लाक आह्ला नंबर पता होऐ, जे सभनें गी इक दूए बारै पता र'वै ते इक चाल्ली दी ट्रांसपेरेंसी बनी जा। इस बारै स्क्रीन टाइम दस्सने आह्ली ऐप दा स्हारा लैता जा, तां जे तुस मोबाइल दे बद्ध इस्तेमाल गी लेइयै सोह्गे र'वो। मोबाइल दे सकारात्मक इस्तेमाल भेठा ध्यान दित्ता जा ते इस चाल्ली दी गल्लें दी क्लासै च बी चर्चा कीती जा। मोबाइल दा जिन्नी सकारात्मकता कन्नै तुस इस्तेमाल करगे, तुसें गी उसदा उन्ना गै फायदा हासल होग। असें कुसै टैक्नालोजी शा दूर नस्सना नेईं ऐ, सगुआं अपने विवेक कन्नै उसदा कम्म लैना ऐ ते इस बारै अपने परोआर च ट्रांसपेरेंसी बी जरूर रक्खनी ऐ। धन्नवाद। माननीय प्रधानमंत्री सर, नमस्ते। मेरा नांऽ एम बागेश ऐ। अ'ऊं मॉडर्न सीनियर सकैंडरी स्कूल चेन्नई दा विद्यार्थी आं। सर, मेरा सोआल ऐ, असेंगी दबाव ते तनाव च अपने आपै गी कि'यां संभालना चाहिदा ऐ? दबाव ते तनाव जनेही स्थिति कन्नै असेंगी कि'यां लड़ना चाहिदा ऐ? देवभूमि उत्तराखंड थमां प्रधानमंत्री होरें गी मेरा प्रणाम। मेरा नांऽ स्नेहा त्यागी ऐ। अ'ऊं डेस्टिनी मॉडर्न गुरुकुल अकैडमी उधम सिंह दी छात्रा आं। आदरजोग प्रधानमंत्री हुंदे थमां मेरा सोआल ऐ, अस तुं'दे आह्ले लेखा सकारात्मक कि'यां होई सकने आं? धन्नवाद श्रीमान। इसदे केई जवाब होई सकदे न। इक ते मिगी अच्छा लग्गेआ, तुसें गी पता ऐ कि प्रधानमंत्री होरें गी किन्ना दबाव झल्लना पौंदा ऐ। तुसें गी लगदा होना ऐ, कुतै ज्हाज ऐ, कुतै हैलीकाप्टर ऐ, उ'नेंगी केह् ऐ, इत्थूं दा उत्थै जाना ऐ, इ'यै करना ऐ। दिक्खो, तुसें गी पता ऐ, दरअसल हर इक दे जीवन च अपनी स्थिति कोला होर ऐसी बड़ियां चीजां होंदियां न, जि'नेंगी उसी मैनेज करना पौंदा ऐ। जेह्ड़ा उसने सोचेआ नेईं, ऐसी चीजां व्यक्तिगत जीवन च आई जंदियां न, परिवार च आई जंदियां न, और फ्ही उसी उ'नेंगी बी सम्हालना पौंदा ऐ। हून इक सुभाऽ ऐसा होंदा ऐ कि भाई, बड़ी बड्डी अंधी आई ऐ, चलो, किश चिर बेही जाचै, किश टैम निकली जाग। किश परेशानियां आइयां न, तां मुंडी ख'ल्ल करो, तां टैम निकली जाग। शायद ऐसे लोक जीवन च किश हासल करी निं सकदे। मेरा सुभाऽ ऐ, और जेह्ड़ा मिगी बड़ा उपकारक लग्गेआ ऐ, अ'ऊं हर चुनौती गी चुनौती दिन्ना। चुनौती जाग, स्थितियां सुधरङन, इसदी प्रतीक्षा करदे होई अ'ऊं सुत्ते दा निं रौह्न्ना, और ओह्दे कारण मिगी नमां-नमां सिक्खने गी थ्होंदा ऐ। हर परिस्थिति गी हैंडल करने दा नमां तरीका, नमीं स्ट्रैटेजी, मेरी अपनी विधा, मेरा अपना विकास। दूआ, मेरे अंदर इक बड़ा बड्डा आत्मविश्वास ऐ। अ'ऊं म्हेशां मन्नना कि किश बी ऐ, 140 करोड़ देशवासी मेरे कन्नै न। जेकर 10 मिलियन चुनौतियां न, तां बिलियन ऑफ बिलियन समाधान बी न। मिगी कदें निं लगदा कि अ'ऊं इक्कला आं। मिगी कदें निं लगदा जे में करना ऐ। मिगी म्हेशां पता होंदा ऐ, मेरा देश समर्थवान ऐ, मेरे देसै दे लोक समर्थवान न, मेरे देसै दे लोकें दा दमाग समर्थवान ऐ। अस चुनौतियें गी पार करी सकने आं। एह् मूलभूत सोचने दी मेरे अंदर पिंड ऐ। और एह्दे कारण मिगी कदें निं लगदा मेरे पर औग ते केह् करगा। मिगी लगदा नेईं, 140 करोड़ लोक न, संभली जाङन। ठीक ऐ, अग्गें मिगी रौह्ना पौना ऐ, जेकर गलत होआ तां गालियां मिगी खानियां पौङन, लेकिन मेरे देश दा समर्थ ऐ। इस आस्तै अपनी शक्ति ते समर्थ गी बधाने च ला करना। और जिन्ना ज्यादा अ'ऊं अपने देशवासियें आस्तै समर्थ बधांदा जागा, चुनौतियें आस्तै साढ़ी ताकत होर बधदी जाग। हून हिंदुस्तान दी हर सरकार गी गरीबी दे संकट गी झल्लना पेआ ऐ। साढ़े देश च संकट ते है गै हे, लेकिन अ'ऊं डरियै बेही निं गेआ। में ओह्दा रस्ता कड्ढेआ और में आखेआ, सोचेआ, सरकार होंदी कु'न ऐ जे गरीबी हटाग? गरीबी तां अदूं हटग जदूं साढ़ा हर गरीब तैऽ करग जे हून मिगी गरीबी गी हराना ऐ। हून ओह् सुखने गै दिक्खग तां होग केह्? नेईं होना तां मेरी जिम्मेदारी बनदी ऐ। अ'ऊं ओह्दे सुखने गी पूरा करने आस्तै समर्थवान बनां, उसी पक्का घर देआं, बाथरूम देई देआं, उसी शिक्षा दी व्यवस्था देई देआं, उसी आयुष्मान योजना दा फायदा देई देआं, ओह्दे घर तक्कर नलका पजाई देआं। जेकर में उसी रोजमर्रा दी जिंदगी दी चीजें गी, जेह्दे थमां उसी परेशान होना पौंदा ऐ, जेकर अ'ऊं उसी उ'नें चीजें थमां मुक्ति दोआई दिन्ना, उसी इंप्रूव करदा जन्ना, तां ओह् बी बनग जे हून गरीबी गेई। मेरे 10 साल दे कार्यकाल च देसै च 25 करोड़ लोक गरीबी शा बाह्र निकली गे। और इस आस्तै मेरी कोशश रौंह्दी ऐ जे अस देसै दी शक्ति पर, देशै दे संसाधनें पर भरोसा करचै। जिसलै अस इ'नें सारियें चीजें गी दिक्खने आं, तां कदें अस अपने आपै गी इक्कला मसूस नेईं करदे। अ'ऊं केह् करां? कि'यां करां? अ'ऊं ते इक चाह् बेचने आह्ला इंसान आं, केह् करगा? इ'यां नेईं सोची सकदा। मिगी पूरा भरोसा होना चाहिदा। और इस आस्तै पैह्ली गल्ल ऐ कि तुस जिं'दे आस्तै करा करदे ओ, ओह् उं'दे पर तुं'दा पूरा भरोसा ऐ। दूआ, तुं'दे कोल विवेक होना चाहिदा। केह्ड़ा स्हेई ऐ, केह्ड़ा गलत ऐ, केह्ड़ा अज्ज जरूरी ऐ, केह्ड़ा हून नेईं, बाद च दिखगे। तुं'दे कोल एह् प्रायोरिटी तैऽ करने दा समर्थ होना चाहिदा। ओह् अनुभव कन्नै औंदा ऐ। हर चीज गी एनालाइज करना चाहिदा। एह् अ'ऊं दूआ प्रयास करना। त्रीया, मेरी गलती बी होई जा, तां एह् मन्नियै चलना ऐ कि मेरे आस्तै सिक्ख ऐ। अ'ऊं इसगी निराशा दा कारण नेईं मन्नना। हून तुस दिक्खो, कोविड दा संकट किन्ना खतरनाक हा। ममूली चुनौती ही केह्? पूरी दुनिया फसी पेदी ही। और मेरे आस्तै बी हा। केह् करगा? अ'ऊं आखगा जे केह् करचै? वैश्विक बमारी ऐ, दुनिया भरै च आई दी ऐ, सब अपना आप सम्हाली लैओ। पर ऐसा नेईं हा। रोज टीवी पर आया, रोज देशवासियें कन्नै गल्ल कीती। कदें ताली बजाने वास्तै आखेआ, कदें थाली बजाने वास्तै आखेआ, कदें दीए बालने वास्तै आखेआ। ओह् इक कोरोना गी खत्म निं करदा ऐ, लेकिन ओह् इक कोरोना दे खलाफ लड़ाई लड़ने आस्तै सामूहिक शक्ति गी जन्म दिंदा ऐ, सामूहिक शक्ति गी उभारना। हून दिक्खो, पैह्लें बी खेढ दे मैदान च साढ़े लोक जंदे हे। कोई जित्तियै औंदा हा ते कोई जित्तियै नेईं बी औंदा हा। ना कोई जाने आह्ले गी पुछदा हा, ना गै औने आह्ले गी पुछदा हा। में आखेआ, त्रै मैडल जित्तियै औङन, अ'ऊं ढोल बजागा। बल्लें-बल्लें करियै 107 मैडल अज्जै दे समर्थ उं'दे बच्चें चा गै निकलेआ। समर्थ दा लेकिन स्हेई दिशा, स्हेई फैसला नेईं होंदा तां स्हेई परिणाम नेईं औंदा। जिसदा जेह्दे कोल समर्थ ऐ, ओह्दा स्हेई उपयोग करना चाहिदा। और मेरा इक सिद्धांत रेहा ऐ कि अच्छी सरकार चलाने आस्तै, इं'दे समस्याएं दे समाधान आस्तै बी तुसें गी खेला उप्परा बक्खी स्हेई जानकारी होनी चाहिदी, परफैक्ट इन्फॉर्मेशन होनी चाहिदी, उप्परा ख'लकी बक्खी परफैक्ट गाइडेंस होनी चाहिदी ऐ। जेकर एह् स्हेई रेही तां ओह्दा कम्युनिकेशन, ओह्दी व्यवस्थाएं, ओह्दे प्रोटोकॉल ठीक कीता तां तुस सब ठीक सम्हाली सकदे ओ। कोरोना बड़ा बड्डा उदाहरण ऐ। और इस आस्तै अ'ऊं मन्नना कि निराश होने दा कोई कारण गै निं होंदा ऐ जीवन च। और जेकर इक बारी मनै च तैऽ करी लैता तां निराशा औनी गै निं ऐ। तां फ्ही पॉजिटिविटी दे बगैर किश निं औंदा। और मेरे इत्थै निराशा दे सारे दरोआजे बंद न। कोई कोना बी निं ऐ, कोई निक्की जेही खिड़की बी में खु'ल्ली निं रक्खी दी ऐ जे निराशा उत्थै बड़ी जा। तुसें दिक्खेआ होना ऐ, अ'ऊं रोंदा-बौंदा निं आं। पता निं केह् होग, ओह् साढ़े कन्नै औग जां नेईं होग, ओह् लड़ग ते नेईं, होंदा रौंह्दा ऐ। अस किस चीज आस्तै आं? और इस आस्तै अ'ऊं मन्नना कि जीवन च आत्मविश्वास कन्नै भरोचे दे और अपने लक्ष्य दे विशे च। ते दूई गल्ल ऐ, जिसलै कोई निजी स्वार्थ नेईं ऐ, अपने आस्तै किश करना तैऽ होंदा ऐ, तां निर्णय च कदें बी परेशानी पैदा नेईं होंदी। और ओह् इक बड़ी बड्डी अमानत होंदी ऐ। मेरा केह् ऐ, मिगी केह् ऐ, इस कन्नै मेरा कोई लेना देना नेईं ऐ। सिर्फ और सिर्फ देसै आस्तै और तुं'दे आस्तै करना, तां के तुं'दे माता-पिता गी जि'नें मुश्कलें थमां निकलना पेआ ऐ, अ'ऊं नेईं चांह्दा जे उ'नें परेशानियें थमां तुसें गी गुजरना पवै। असेंगी ऐसा देश बनाइयै देना ऐ तां जे तुं'दी औने आह्ली पीढ़ी गी बी, तुं'दी संतानें गी बी लग्गै जे ऐसे देसै अंदर होर पूरी चाल्ली खिड़ी सकदे हे। अपना समर्थ दस्सी सकने आं। और एह् साढ़ा सामूहिक संकल्प ऐ, एह् साढ़ा सामूहिक रुझान होना चाहिदा ऐ और परिणाम थ्होंदा ऐ। और इस आस्तै साथियो, जीवन च पॉजिटिव थिंकिंग दी बड़ी बड्डी ताकत होंदी ऐ। बुरी शा बुरी चीज च बी पॉजिटिव दिक्खेआ जाई सकदा ऐ, उसी असें दिक्खना चाहिदा। धन्नवाद जी। तुसें लोकें दिक्खेआ होना, जिस चाल्ली एह् बच्चे एंकरिंग करा करदे न, तुस बी अपने स्कूल, कालेज च एह् सब करी सकदे ओ ते उं'दे कोला जरूर सिक्खेओ। चलो साथियो, तुं'दा सभनें दा बी मता-मता धन्नवाद। और में मेद करना जे तुस इस्सै उत्साह ते उमंग कन्नै अपने परिवार गी विश्वास देगेओ, आपूं बी आत्मविश्वास कन्नै भरोचे दे ओ ते बधिया रिजल्ट ते जीवन च जो चाहेआ ऐ, उसदे आस्तै जीने दी आदत बनग और तुस जो चांह्दे ओ, ओह् नतीजा तुसें गी मिलग। मेरी तुसें सभनें गी मतियां-मतियां शुभकामनां। धन्नवाद।